ढोलिया पिला ओ कलिमा तो आमर कर्ता महाशयंकर कथाटे कहि कर जिमा हां जे ससुर घर को ज्वाई गला गला आ ज्वाई जगो सासु गर्भवती है किन ज्वाई सासु घर के जई करी हां सासु गर्भवती ठीक छे बुझे कर कहि देमा हां आरे केड़े सुंदर कथा इटा पुराणर विधान ए तुम्हें सुनुथिब मजनी सजनी सजनी मोर गुमानी इटा रामायणर कहानी आ केड़े सुंदर कथा पुराण विधान केड़े सुंदर कथा पुराण विधान सुनुतिब तुम्हें सुनुतिब सजनी सजनी मोर गुमानी दिने दशरथ राजा शिकार करबा पई अरण्य के जाय छै तो शिकार करे करे दशरथ राजा के शोष लागे पानी पीवा पई गोटे पोखरी के गले पोखरी रे गोटे साप्य थिला जदि पुरुष जदि पानी के छुईबा जे संगे संगे नारी वेश धारण करबा जते बेले दशरथ राजा पानी के छुई दै छन तांकर सारा शरीरटा नारी वेश होई छै तो दशरथ राजा घर के तो जाई नै पारे बोली चिंता करले तो अंग राज्य रे राजा लोमपात शिकार करबा पई से अरण्य के जाय छन से गोटे अरण्य के तो दशरथंकर नारी रूप को देखि करी लोमपात राजा तांको पाटराणी करी नै आ तांको महारानी करी रखी छन तो दशरथ राजा एवं लोमपात राजा जेतेले विवाह करी छन दशरथ गर्भ रे गोटे सुंदर कन्याटे जन्म हेला आ तो दशरथ गर्भ जन्म हेला हननी सुंदर कन्याटी जानो आगो शांता बोली ननंदे देखो तांकरी जे नाम आरु ससंग तांको करिले बरण आरु ससंग करिले बरण सुनुति बम जानी सुनुति बम जानी सजनी सजनी पर गुमानी इटा रामायण सजनी सजनी मधुमनी इटा पुराण जे दशरथ राजा जेते बेले नारी वेश धारण करिछन तो सुंदर झियोटे तांको जन्म हेला आ से झियर नाम नाम होचे शांता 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 दिने ऋषसुंग ऋषि को विवाह करिथिले तो दशरथ राजा परे परे साप्यरु मुक्ति हेले आ अयोध्या पुरक से पले आसी तो दशरथ राजांकर 3टा पाट राणी थिले 750 राणी थिले तो कैकेयी सुमित्रा कौशल्या काहा को भी पुओ झियो नै होते एटा क्या तिल लागि नै होती को सेटा तो यहां देनी कहे न गो तार भी कारण अछि काहे तिल लागि दशरथन को पुओ झियो नै होती जे किता कर ननिला तो दशरथ राजा घरे गोटे यज्ञ कले क्या यज्ञ को पुत्रेष्टि यज्ञ तो से यज्ञ रो
किए आसीथिले यज्ञ करबा पई के गो ऋषशृंग ऋषि आसीथिले हाँ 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 ऋषशृंग ऋषि दशरथ को काहे बोलबे क्या बोलबे ससुर बोली कर मान्य मान्य करे तांकर झियो को एखा विवाह करे शांता के बियाह करिछन ससुर घर को ज्वाई गला गला ज्वाई जोगु सासु गर्भवती हेला तांकर ससुर घर के निजे ऋषशृंग ऋषि यज्ञ करबा पई जाउ छे हाँ हाँ तांकर निजर ब्रह्मरु चरु अर्ण बनाले आ तांकर सासु मां कैकेयी सुमित्रा कौशल्या को खाइबा पई देले देले गो तो कौशल्या कैकेयी एवं सुमित्रा तांकर ज्वाई पई ही गर्भवती बेले चरु अर्ण खाई करी राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जन्म ही इटा के हला ससुर घर के ज्वाई गला ज्वाई जोगु सासु गर्भवती आगो ही परिजन पुराणर विधान सुनो आहे सभाजन इटा रामायण कथा कर हे श्रवण सुनो देई करी आ जहा जानी तिली कहिनी बुझाई जहा जानी तिली कहिनी बुझाई सुनुति बम जानी तुम्हें सुनुति बम सजनी सजनी मोर गुमनी इता रामायण रो कहानी सजनी सजनी मोर गुमनी इता रामायण रो कहानी तमर भाई बहन क्या भुरकुटी करू छ नहीं रे साला भुकवा हां मुई माखी चा तोरा खोची चा मने वाला के केंता गा कोनिया आज ने केल बास दो सुंगे देखु दिन बाबू ए मां बुढ़ा जंगले पर्वत रहबा लोग ज्यादा मुर चराबा लोग केंटा बासो केंटा उतर के सोर पे छे खाना ने मैं पर बादाम बुढ़वारी खरा मा से कोथली ओड़ क्या से बाबू ही मुई माखी छे तोर खुची छे मोली क्या बात रे अरे आर खुची छे मोली आमर नीलिर दादा आएबे बोली गो सुना मोर आएबे बोली ही प्राणनाथ आएबे बोली मां श्रुतिर बापा आएबे बोली ए मुई माखी छे तोर खुची छे मोली কষ্টরে তুমি রহুছ ঘরের কথা নাই জানছ সুখে কাটুছ দিন থামর কদরপণ পড়িছে কালি পড়িছে খালি মিনির দাদা খাইবে বলি গো সোনামর না তো খাইবে বলি মানি দাদা খাইবে বলি
তুমি জানিছ কেতে প্রকার গোড় আছে বলছো হ্যাঁ 6 কোর গোড় কে 9 কোর মগধা তুমি ছকর গোড় হ্যাঁ নকর মগধা মগধা তুমি কেন গোড় আছে আমার নাম গোড় আছে চো নন্দগৌড় সে বাড়ি গুটে কানি ধর এই আমার তো বুড়া লোক জঙ্গলে পাহাড়ে বুলবার লোক গেদা আমার তরাবার লোক হ্যাঁ রাজ বিকাল বলি বাড়ি করে ধর দিছু এই কোনা ধরা রং কাজি মারিছ আচ্ছা কাই দেবী দেবতা সে ভাই হো কেতে ছান্দে খেলিতি হ্যাঁ হ্যাঁ কাই তি কাটি করি আনি আচ্ছা আচ্ছা কেতে লম্বা তোমার গোড় মানে বাড়ি কে রখবে কথা হ্যাঁ হ্যাঁ সবু যদি বুঝে করে কহেব আচ্ছা বলে ঘর কে ঢুকাম বেলে এই কথাটা সব খবর পড়বা হ্যাঁ হেলে কহলে জান মাঝে মোটা বল করি আরে চন্দ্রসেনা বলে শুনো শুনো আগো সহি সহিতা কাজে আরে কেন্দু বাড়ি বুর্খা কথা দেউছি যাই আরে রণ কদম বৃক্ষ থিলাটি তহি আরে তহি কেন্দু বাড়ি থিলা আরে সহি সহি আরে নীতি গোপী মানে সেবা করନ୍ତି করনি আরে গোপালে গণ তাকে কাটি আনিলে কাটি আনিলে শ্রী সমলাই দেবতা সেবিলে এ সছন্দ খেলিলে সে গোপালে ধুব আরাধনা ରଣ କଦମ୍ବ ବୃକ୍ଷ ଥିଲାଟି ତହିଁ ତହିଁ କେନ୍ଦୁବାଡ଼ି ଥିଲାରେ ସହି ସହି ନୀତି ଗୋପୀ ମାନେ ସେବା କରନ୍ତି କରନ୍ତି ଗୋପାଲେ ଗଣେ କାଟି ଆଣିଲେ କାଟି ଆଣିଲେ ଶ୍ରୀ ସମলাই ଦେବତା ସେ ବି ହଁ। ଦେଲେ କେତେ ଛାନ୍ଦେ ଖେଳିଥିଲେ ଛାନ ଛାନ କରି 32 ଛାନ ଖେଳିଥିଲି ଆଉ ହେ ବାଡ଼ିକି କାହିଁକି କାଟିଥିଲେ କାଟେ କାଟିଥିଲେ ବলছো ହଁ। ଶଙ୍ଖ ମଲମଲ ପଥର ମେ ବାଡ଼ି କାଟିଥିନୁ আর গোপাল বিরান ধরছিল পথরে পথর উড়ে দেলা গো তি କେତେ ଲମ୍ବା କରି କାଟି কেতে লম্বা ଥିଲା বলছো আঙ্গুল আঙ্গুল করে 90 আঙ্গুল ଥିଲା হো নবে আঙুর বাড়ি। মলকে খৌছন হ্যাঁ আ দেখো তোমার পজাড়ে তোর বুহান জুয়া মনে বলে 5 আরে 5 কলার ধরা টাকা কেন বলছো হ্যাঁ কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা এ মা বাড়িতে রাধা রাধা কৃষ্ণ কৃষ্ণ সে অছন। আচ্ছা কেতেটা গଣ୍ଠି পড়িଥିଲା তোমার কেতটা গଣ୍ଠି লাগিଥିଲା হ্যাঁ। 9টা গଣ୍ଠି লাগিଥିଲା সত্যি নব গଣ୍ଠି বাড়ি এ মা চন্দ্র সেনা পচনে রাধিকা চলি গলে যে চলি গলে আগর না চলনি তাঙ্ক আগে সমর্পিলে মা সমর্পিলে কষ্টকু জীবন নাথ হইব উচুর নাথ মোর ইনি দাদা এটা মন্দরগিরি পর্বত লিখে দিয়েছে সুন্দর চিজর অবসাদ নাই যেবে দেখুଥିଲେ হিমাসি চমি গড়ু পাই পিড়া ধরি করি হো নাথ মোহর কাঁচা করি সোনা মোহর কাঁচা করি আলু বাগন পাতল ঘন্টা গো রাঁধিছে মে ছোটক ছোটা রাঁধিছে গো ছোটক ছোটা করিওছে কদলি ভজা গো খাউতিলে লাগুছে মজা খাউতিলে লাগুছে মজা খাজ করি হন তো কপট করি চাল ঝাই করি
শুনি টিকে বে রান্ধবা বারবারটা সোর পৌঁছে না পরু তোকে ঠান্ডা লাগছে ହେଲେ ମୋ କଟେ ଗୋଟେ চিপস না করছি ଏମିତି କରି ଉଠାରେ ବାବୁ ଗୁଡ ଟାଣା କରି ଉଠି ଦେସି ନା এ বুয়া তুই হাত কে ধরি করে উঠালে কেন নি উঠে ବୁଢା ଲୋକ ବାବୁ ଭୋକେ ଶୋଷ ଆସିଥିନି ଯେନ୍ତା ଖାନା ପିନା ଦେଲା ଉଠି ଉଠା ନାଇଁ ପାରୁଥିଲେ ବାବୁ আরে বার কে ছেড়ি পোকে ছাব ବୁଢା ଗୋଟା ହେସି এসি এসি যেনটা আসুথিব নিনির ହାତଟା দাদা ଯଦି ତମକୁ ଯଦି ସୋର ପଡିଯାଏ বলে ବୋଲେ ମେସେଜ କର ପଳେଇ ଆସିମି মেসেজ হইকি করো প্রাণনাথ ରାଧେ সহরা দে ଘର ଦ୍ୱାର କଥା କହିଦବ আগ নিয় নিয় শিখা ভার প্রাণেশ্বর গগষ্ট হেবা অন্ধর মা গগষ্ট হেবা অন্ধার গুরু রাধা দেল পটাই পেরিয়া সই পেরিয়া সই পেরিয়া সই রত্ন পলঙ্কে বসে বালে সে পেরিয়া সই হাই মোটু আগ করঞ্জ পতর কলা জামু ডালি গাই খাই গলা নড়ামা ভাজি শাগ ধকুলা আগ রাধা কৃষ্ণ নীলা আর বহেলা আর বহেলা এবে আসিবে শ্রীকৃষ্ণ পিলা আর বহেলা জলধর জল ওম পবিত্র পবিত্র বা সর্বাবিনা পুণ্ডরিকাক্য পুনাত পুণ্ডরিকাক্য পুনাত বটু পিন্ধ ইয়াদ লমা লমা বটু আছে পিনা গো হ্যাঁ বটু আছে না হাত ফটফটি কিবা ওম বটু পিন্দা পুন্দি স্বাহা কিলস ধর ओम मंगलम भगवान विष्णु मंगल ध्वज मंगलावतन हरि सर्व मंगल शिव साधिके शरण्य स्वाहा वंदे मंदार मंदितं श्री गुरु जगत कारण वंदे प्रणंग भूषण वंदे पसुन बाधे बसव वंदे ससांग है मंदि नयन है स्वाहा खरबस्तुत भगतम हम स्वाहा ओम गणसाय नमः स्वाहा आदिम स्वाहा बाबूजी की डुंगरी नु आसला बेले को केरा देखला केरा ने जे सुईसी आलू तीन बिता ढेको ओम तीन बिता ढेका दु की सपना ने स्वाहा एक दिन ने देखे 20 गोटे लागबा 5000 नोनी के नहान लागी ओम नहान कोटा कोटि स्वाहा एकदम सर्व वेद स्वाहा मंगलम मधुसूदन मधुसूदनम मंगल पुण्य है स्वाहा ओम भर भव साहेब जय जय स्वाहा ओम आस्कुटु बास्कुटुरा गुलुट पुटु स्वाहा एकदम ग्राम देवता स्वाहा माटी देवता स्वाहा खलिया माटी स्वाहा उर्मिया माटी स्वाहा बेलछरिया माटी स्वाहा कादुआ माटी स्वाहा ललिया माटी स्वाहा हल्दिया माटी स्वाहा पखनिया माटी स्वाहा उर्मिया माटी स्वाहा सर्व वेद है चिलोटा ए बार देबो नोट के बार देबो ओ स्वाहा ए बामन पड़िया
डिस्काउंट नहीं देबू ना के नहीं नहीं और 500 गोटा मामू आइया हेंता नहीं करो आइया पूरा पिलाटा है बोलू छे हमर पापा मने आगे पछे केनबी नहीं ना पैसा नहीं ये बेले उधार भी टिकी दी था असला थोड़ा देबो कोच के फोन पे कर देबो हां आसा सब लोग टिकबो आसो
हेतु गुना तार लोग बाग भी नहीं पूछे जे तोर भांजी के आले धनियान ते मोर भांजी तो चॉकलेट नहीं गेंदा और जे मुंह फुले छन चल उठा खोबेल तक बसाले छपुला में इतना समझते छोने छोने नाच बियाह करिया समस्ते आस कमिटी আমার পিলা মনকে দিয়ে ফটো খিচে দেবে না ফটো গুড়ি ঘিচ ফটো আমার পূজা কমিটির সমস্তଙ୍କୁ কর্মকর্তা অনুরোধ সমস্তে আসন কমিটির আগে আও ফটো নেবে পারি मोबाइल दे जागो शूटिंग कर देती छोने ফটো গোটা নি দেলে आज यार मोबाइल के फोटो को खींचे बंद हो जा लोग गोली कर दियो আসো আগে আসো ইউটিউবে আসো পাকড়ি আসো পাকড়ি আসো ঠিক আছে না শুটিং তি ছানি দেব যে তো সমস্তে দেখবে সমস্তে টিকিট নাচবে দিছিলে হেলা না कैमरामैन फोकस ऑन करो समस्ते यहाँ दे भजन बाबांकर भजन रे समस्ते दादा भाई समस्ते मिसी करे हम टिके नाचमा সম্বলপুরী তানমান লাগিথিবা কিন্তু প্রভুঙ্কর ভজন লাগিথিবা শিবঙ্কর ই সোমবারে নাই গলে মুই শিব মন্দির নাই চড়ালে ধূপ গুগুল বেলা পতর বনা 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 লাগে মতে সারা সংসার ছিনা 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 লাগে মতে সারা সংসার বল শিব শঙ্কর কি সোমবারে নাই গলে মুই শিব মন্দির নাই চড়ালে দুর্গুগুল বেলা পতর বনা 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 লাগে মতে সারা সংসার ছিনা ছিনা লাগে মতে সারা সংসার বনা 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 লাগে মতে সারা সংসার ছিনা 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 লাগে মতে সারা সংসার সমবারে বলবো বলবে বলো টাকা দিবি রাধে জয় ভোলেনাথ জয় ভোলেনাথ জয় মহাদেব আরে ঝরি সরাবন সবু সমবারে সাজি যায় সে বাবার ভক্ত লা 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 ঝরি সরাবন সবু সমবারে সাজি যায় সে বাবার ভক্ত কি কাবর কন্দে ধরি তুলসী পানি ধরি বলবম গাউতি মা বাবার সোমবারে নেই গলে মুই বাবার মন্দির নাই চড়ালে দুর্গুগুল বেলা পতর বনা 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 লাগে মতে সারা সংসার जदिया बाबा पार करेगा सारा संसार दागुरु धारी बना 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 पार लागे करेगा। मते सारा संसार चिना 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 लागे मते सारा संसार बोलो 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 बोल
ସମ୍ବଲପୁରୀ ମାଧ୍ୟମରେ ଏବେ ସମ୍ବଲପୁରୀ ଗୋଟେ ଗାମା ସମସ୍ତେ ନାଚବ दीवानी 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 তুই তো মোর প্রেম দিবানী তোরে লাগি ধন মালি রে মুই তো বদনাম হেই গলি হে দিবানী রে দিবানী সজনী রে সজনী মোর গেলে গুমানি তোরে লাগি ধন মালি রে আমার পিন্টু বদনাম হেই গলা पहला बरस देखी मत मुजुर मुजुर हंसी देला दूसरा बरस देखी टाटा बाय कही देला तीसरा बरस देखी मत कही देलू आई लव यू दीवानी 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 हे दीवानी रे दीवानी सजनी रे सजनी मर गेले घुमानी सारा ग्रुप पूरा पिला चुके बहुत मते तोर दीवानी तोर लागी धन मानी तो बदनाम हेई गली दीवानी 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 तू तो मोते दीवानी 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 तू तो मोते दीवानी तला पानी कह के बेलक्सी कहनिया प्रेमर बयरी दुनिया इता जानी तापिया ला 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 तला पानी कह के बेलक्सी कहनिया प्रेमर बयरी दुनिया इता जानी तापिया पहला बरस देखी मत कुहू कुहू हंसी देलू धन बयस देखी टाटा बाय कही देलू तीसरा बयस देखी मत कही देलू आई लव यू दीवानी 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 मुई तो तोहर दीवानी तोहर लागी धन मानी रे मुई तो बदनाम हेई गली दीवानी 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 तू तो मोटे दीवानी तो लागी धन मानी रे तू तो बदनामी होली ला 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 बोलो देवंकर देव महादेव की जय जय मां चंडी देवी की जय
पार्वती की जय। जय माँ दक्षिण काली की जय। राधा कृष्ण की जय। ग्राम सर्वदेवा देवी की जय। वर्तमानंकर मनस्कामना पूर्ण हो एक बार हरि बोल। ग्रामवासींकर मंगलमय हो एक बार हरि बोल। जय माँ समलेश्वरी की जय। जय माँ माणिकेश्वरी की जय। जय माँ बेंजारन की जय। अपना अपना गुरु गोविंद की जय। भारत माता की जय। वंदे मातरम।